सोचूं नयूं अंबड़ियूं आयूं आहिनि ताज़ियूं त थोरी खटाइण पायां। भाॼीअ वारे खां ई वठी करे टुकर टुकर कराए आयमि। धोई करे उन्हनि मां पितो कढियो, पोइ उनखे मलमल जे कपिड़े ते विझी करे वावखो कयो, सॼो पाणी सुकाए वरितो। उनखां पोइ वरी जीरो वॾिफ ऐं हुरॿो खणी करे उनखे थोरो सेकियो, कढ़ाईअ में 5 मिंट सेकियो, थोरो भूरे रंग जो कयो। पोइ वरी थधो करे उनखे ॾरड़ो पीसियो। हरे कृष्ण भगवान। वो तो बाद में मैं बोल देती हूँ। नमक डाल दें। हरे कृष्ण भगवान। लूण बस इतना सा काला मिर्च तीखी नहीं लगी ना मुझे भूख तो ज्यादा। तो खटाइण तो मतलब चटपटी ना, थोड़ा गाढ़ा मिर्च अञा विझो। वो जिया जी नहीं खाएंगे। समझ बात तो वो कहेंगे फिक्का फुसका आया थे यार ये ढाई हुआ हाणे छा खपेव? राई पाउडर हिन में इहो चमचो वेंदो ई न। लूण ॾाढो न विधो अथव तव्हां पहिरीं? हेॾो पवंदो आहे अचार में लूण? फिर अचार खराब हो जाता है ना कम नमक अच्छा। से। और ये डाल। चेक करेंगे वो दे हे वॾिफ जीरो ऐं दाना मेथी हुरॿे जो ॾरड़ो। त हींग तेल में विझी करे ना? नहीं ऐसे भी ठीक है। बस एतिरी सी? तुम्हारी ये कौन सी है? हमारी तो बहुत तीखी होती है। नहीं तो हमारी वो रामदेव की है। हमारी रामदेव की है। अच्छा हम लोग तो इतनी जरा सी राई के दाने जितनी डाल। तो आपकी तो दुकान से आती होगी ना? हमारी तो है। नहीं तो हमारी चाइना राम की हींग नहीं है। अच्छा फिर ठीक है। हमारी लोकल हींग है। ओके। मां वरी तेल में सारे करे विझंदी, मतलब तेल सारे करे थधो करे पोइ विझंदी। हाँ देख तुम इसे वो डाल। बस बस मिर्ची तीखी। हाणे तिखी थी वञे। खरे मिर्च तिखा न हूंदा आहिनि। ये तीखी नहीं होती ना। हाणे तेल खणी अचां? हाँ तेल ले। त हाणे सॼो थधो त न थियो हूंदो, हाँ थोरो कोई बात नमक नहीं, मसाले के ऊपर डाल। लिया आराम से ले आना। रिद्धित को हटा वहाँ से, करो रिद्धित को। जितना मैं बोलूँ ना उतना डालना, पूरा मत डाल देना अभी। एॾो गरम हुअणु खपे? चारों तरफ से फैला। रिद्धि पोयां थी। चल अभी रुक जा। इसके ऊपर रख इस पे दे। हाँ, धनिया का पूरा। हाँ वो तो अभी बाद में डाल रहे हैं इसमें। हाणे गॾी ले ना पहिरीं। इधर मत आओ, जल जाओगे। नहीं चङी तरह गॾे करे पोइ वरी हिकिड़ी सुकल भरणी खणी, जंहिंमें बिल्कुलु बि पाणी जो हिकु बूंद बि न हुजे, तुर बि आली न हुजे, उन भरणीअ में पाए करे रखंदासीं। सुबुह शाम भरणीअ खे लोॾो ॾींदासीं, मतिलबु अचार खे हेठि पतो लाहींदासीं। 4 ॾींहंनि खां पोइ खाए पोइ